वाडे वास्को हांगा साईबाबाचें नवीन देवूळ आनी मुर्ती स्थापना केल्या। शिर्डी साईबाबा देवस्थानाचो आदलो ट्रस्टी गोपीनाथ कोटले पाटीळाच्या हस्तुकी वाडे वास्को हांगा साईबाबाच्या मुर्तीची स्थापना केल्या। वास्कोंतल्या साईबाबाचे भक्त एकठांय आयिल्ल्यान हे देवूळ उबारपा खातीर यश आयलें अशें एका भक्तान सांगलें। सबका मालिक एक हा एक परमेश्वर आणि त्याने सगळ्यांना आशीर्वाद दिला, जा तेरा अल्लाह तेरा भला करेगा। परंतु त्यावेळेस लोकांनी त्या शब्दाला कधीही हे केलं नाही, त्याची अवहेलना केली नाही आणि तो आपला आशीर्वाद करून करून आज साई भक्ताच्या चरणी जवळजवळ लाखो लोक परमेश्वराच्या पायाजवळ लोटांगण घालतात आणि येतात। आज या गोव्यामध्ये मलासुद्धा मी अनेक वेळा आलो, परंतु मला इतकी माहिती नव्हती का गोव्यामध्ये जवळजवळ 100 साईबाबांचे मंदिरं आहेत आणि ते आज मला केवळ माझा सगळ्यात जुना दोस्त माझा एक पांडू आणि त्या पांडूच्या कामाला मी गोव्यात येत होतो आणि जात होतो। गोव्यामध्ये हा प्रथमच हा कार्यक्रम असून या साई भक्ताने आज योगायोग असा का आज हे तिसरी टाईम माझा गोव्यामध्ये मूर्ती बसवण्याचा टाईम आला। प्रथम कणकाला मी साईबाबांच्या मंदिराचं भूमिपूजन केलं होतं, पण मूर्ती स्थापनेला आलो नाही। त्याच्यानंतर माझा एक मित्र होता, त्याने एक साईबाबाच्या मूर्तीची स्थापना केली, त्यावेळेस फक्त मी आलो आणि आज हा तिसरा प्रसंग माझ्यावर आला का साईबाबाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्याचा आणि त्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याला मला या साई भक्त परिवाराने निमंत्रित केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे। जय श्री साई। आमची 1972 सालांक साकून दत्त जयंती आमची भुरग्यांनी सगळ्यांनी चालू केल्ली। तेन्ना एक दत्त महाराजाचो फोटो आनी एक साईबाबाचो फोटो लावन आमी हांगसर पुजा करताले, रातची भजन करताले। अशें करून करून एक दीस असो येयलो की आमच्या मनाक जालें एक पेड बांदचें धाकटें। आमी पेड बांदलें, ते पेडार एक रुमडाचें झाड जालें व्हडलें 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 आनी जो कोण कितें मागता ताका सगळें मेळपाक लागलें देवाचें, दत्ताचें देव कृपेन साईबाबाचें कृपेन। आनी आमी सगळ्यांनी एक विचार केलो, एक खूब वर्सां जालीं आमच्या हांगसर कांय ना म्हणून एक विचार केलो। तेन्ना एक धाकटेशें देवूळ बांदचें आमी, कसलें बांदचें तें विचार जावना, दत्ताचें बांदचें काय साईबाबाचें। आमी जांबावले वचून प्रसाद घेतलो, प्रसादाक आमकां साईबाबाचें देवूळ बांदचें म्हणून एक प्रसाद जालो आनी तेन्ना आमी हांगसर एक साईबाबाचें देवूळ बांदपाक स्टार्ट केली। आमी चिंतलेलें धाकटें एक बांदतलें म्हणून, पूण आमचें बांदता बांदता हें साईबाबाचें देवूळ हें व्हडलें, साईबाबाची कृपा ती, बाबाचीच कृपा तें जावपाचें। आनी आमकां खूब जाणांनी थोडे न्हू चड न्हू थोडें आमकां डोनेशन दिल्लें आसा आनी तेणें आमी हें देवूळ बांदून आयज आमी मुर्ती स्थापना केली। पयले दिसा होम घातलो, तेज्या पयले दिसा पालखी मिरवणूक काडली वास्को साकून सगळें, आनी आयज आमची मुर्ती स्थापना जाली आनी फाल्यां आमची दत्त जयंती आसतली।